प्रेम मेरा प्रभु मेरी आराधना तेरे लिए प्रभु तेरे लिए। परम प्रेम परम दयाल श्री श्री ठाकुर को श्रीपाद पद्म भक्तिपूत प्रणाम। परम आराध्या जगत जननी श्री श्री लक्ष्मीमान को श्रीपाद पद्म प्रणाम। परम पूज्यपाद पितृदेव श्री श्री बड़दान को श्रीपाद पद्म। परम पूज्यपाद श्री श्री आचार्य देव को श्रीपाद पद्म। इष्ट परिवार समस्त सदस्य मानकर आत्म चरण आज पवित्र सत्संग पुरोधा महोदय ये पवित्र सत्संग में उपस्थित परम प्रभुमय श्री ठाकुर पवित्र पाद्यता कर्मी वृंद आदर भाई माने ममतामयी भक्तिमयी माँ माने छोट पिला माने समस्त को मोर आनंद जय। आज आपण मानकर एक कोरुआ मदगजपुर एवं केन्द्रापड़ा सत्संग बिहार अनुकूल रे आपण मान गहन रे जोग देवार विशेष सुजोग मिली। मन खूब आनंदित एक अपूर्व सुजोग एवं यह सत्संग रे रखा जाइथिबा विषय वस्तुटी मध्य अभिनव सुंदर खूब गभीर तत्व भितर अछि। ए गोटिए शब्द अनुराग विशाल एक शब्द श्री श्री ठाकुरंकर समस्त फिलॉसफी आइडियोलॉजी आरि भितरे निहित अछि। कहवा आरंभ करने पूर्व एक कथा मुझे कही रखे यही गभीर और विशाल विषय वस्तु उपरे मोर कहिबार विशेष किसी योग्यता नहीं। ठाकुर पाखरे प्रार्थना करी तांकरी दया भिक्षा करी आपण मान पाखरे किसी कहवाई चेष्टा करुछु। श्री श्री ठाकुर को जड़े भक्त जहाँ ना हूँ जामिनी जामिनी बाबू पचारुचंती ठाकुर को ठाकुर शुणी नाम काले मनीष उद्धार पाई। ठाकुर कहते दीटा कथा अच्छी दीटा कथा शुणा जाए। गोटे कथा हूँ कोटि जन्म करे जदि नाम संकीर्तन तथापि ना पाए केउ ब्रजेंद्र नंदन। कोटि कोटि जन्म नाम संकीर्तन करे मध्य से ब्रजेंद्र नंदन को पाइबा संभव हुए ना। ब्रजेंद्र नंदन को पाइबा संभव हुए। ठाकुर कहते पुणी आ गोटे कथा अच्छी एक बार हरिनामे जत पाप करे जीवे साध्य नहीं तत पाप करे। थरे थरे हरिनाम नेले जेते पाप हरण हुए जीवर साध्य नहीं जेते पाप करि पारे। मनीष एते पाप करि पारे ना जे जहा गोटे थर हरिनाम रे खंडन हो जाई पारे ना। से ठाकुर कहते ताहेले ए भितर कोटा ठीक गोटे जगह कह जाउछि कोटि जन्म हरिनाम संकीर्तन कले मध्य ब्रजेंद्र नंदन कर दर्शन मिले ना तांको पाइबा संभव हुए ना। कोटि जन्म बीती गले आ गोटे जगह पुणी कथा अच्छी थरे हरिनाम नेले तार एते शक्ति अच्छी एते पाप से खंडन करि पारे जीवर साध्य नहीं एते पाप मनीष। ठाकुर कहते असल कथाटा हूँ अनुराग मेकानिकली कल कले किंतु हुए ना। अनुराग सह जदि करा जाए ताहेले वास्तव रूपे अनुभव भी हुए उपलब्धि भी हुए जानिबा भी हुए बोध भी हुए ज्ञान भी हुए जीवन रे सुख शांति आनंद पाइबा यही अनुरागटा हूँ मूल कथा। यही अनुराग जहाँ दादा कहते तांकरी रागरे किभली भाव रंजित हो पारिबा किभली भाव तांको प्रति आम भितर से निबिड़ गभीर आकुति भल पाए आम भितर बजी ताहा हूँ मूल कथा। ये अनुराग यही छोटिया कथाटे बुझा जाए जे अनुराग भितर से केते शक्ति निहित अछि केते कौन आ भितर निहित अछि। ये अनुराग कौन तार स्वरूप कौन तार प्रकार भेद कौन ताहा किपरि किभली भाव रे आमे जानी पारिबा जे मनुष्य भितरे इष्टंक प्रति गुरुंक प्रति
श्री श्री ठाकुर प्रति अनुराग जागृत होइछि। अनुराग स्वरूप टाक जदि देखा जाए तार केते गुड़िए स्वरूप अछि, प्रकार भेद कहंतु बा स्वरूप कहंतु, तार कैरेक्टरिस्टिक्स कहंतु, सेगुड़ी को जानिबा दरकार। ए अनुरागर प्रथम स्वरूप कैरेक्टरिस्टिक्स बा रूप बा जहा किछि हम माने कहि पारती ता होछि निष्काम भल पाइबा। परम पिता प्रति से अनुराग, जो अनुराग पछरे कोनोसी कामना वासना नाही, कोनोसी उद्देश्य नाही, पाइबार किछि आशा नाही, संपूर्ण भाव में निष्काम से अनुराग, तांको प्रति से अटैचमेंट से एडहियरेंस तांको जहा संपूर्ण भाव में निष्काम। श्री श्री ठाकुर को पाखकु अनेक भक्त अनेक समय आसନ୍ତି। से दिन भक्त मंडली परिवेष्टित होई बसचंती श्री श्री ठाकुर। हठात दूर देखा जाए माटीए, मन भी एक गरीब घरर बहु, शाढ़ी मध्य छिंडी जाइछि, देखिले मने होछि अनेक दरिद्र अवस्था। किछि दूर रे छिड़ा ही श्री श्री ठाकुर को अपलक नेत्र रे अनै रहिछन्ति ठाकुर। ठाकुर हठात जने भाई को डाकी कहउछन्ति मो पई दुईटी साड़ी आनिबो तो बाजार जाई वर्तमान संगे संगे। भाई जनक भाबुछन्ति बोधे ठाकुर दूर रे ठिया हेतिबा से माटी पई ए साड़ी बरात करिछन्ति। उत्साहर सहित भाईटी दौड़ी छन्ति बाजार को, बाजार रो नै आछन्ति दुईटी साड़ी ठाकुर को देई छन्ति। ठाकुर तांकरी सामना रे मां मानक भितरे बसिथिबा जने मां को आडू निर्देश करी कहउछन्ति ए माटी को साड़ी दुईटी दे। भाई को मनरे टिके संकोच आसेछि। ए जे मां को दवा पई ठाकुर कहउछन्ति तांको पाखर तो अभाव किछि नै, सब किछि तांग घरे अछि, बरं ठाकुर को पाखर बहु समय आसी मागी जाछि, बहु कथा मते नै जान, तांको देई लाभ कोन? ए जे गरीब माटी सेठी छिड़ा हिचंती तांको रे आडू कोन ठाकुर को नजर नै? ठाकुर को निर्देश पालन करबा को हेबो। सामने रे बसिथिबा से मां को नै साड़ी दुईटी बढ़ाई दैछु। किछि समय पर ठाकुर कहउछन्ति अरे आउ दुईटी साड़ी आनी परिबो। भाई जनक तर खूब उत्साहित, मने होचे ठाकुर कहउछन्ति सेई माटी पई। पुनी उत्साह सह दौड़ी जाइछन्ति बाजार को, नै आछन्ति दुईटी साड़ी ठाकुर को हाथ बढ़ाइछन्ति। ठाकुर कहउछन्ति सेई दूर रे जो माटी छिड़ा हेछि ताको देइया। खूब उल्लसित ही भाई जनक दौड़ी जाइछन्ति तांको पाख। साड़ी दुईटी बढ़ाई कहउछन्ति मां ठाकुर आपनको पई पठेछ। मां कहउछन्ति ना ठाकुर को तुम नहीं पारिबे, तांकोठ तो मु ग्रहण करि पारिबे, ठाकुर को धन केबे भी ग्रहण करि पारिबे नाही, कोनोसी मते नवा पाई प्रस्तुत नहंती। भाई टिप्पणी उपाय न पाई फेरी आछन्ति ठाकुर को पाख कहउछन्ति ठाकुर माटी तो नवा पाई राजी नहे। ठाकुर कहउछन्ति जाई ताको कह तुमे जदि साड़ी दुईटी ग्रहण करिवो ठाकुर तृप्त हेबे, खुशी हेबे, आनंदित हेबे। भाईटी दौड़ी जाइछन्ति पुणी माटी पाखकु कहउछन्ति ठाकुर कहउछन्ति आपण जदि साड़ी दुईटी ग्रहण करिवे ठाकुर खुशी हेबे। आ उपाय किछि नाही, अनन्य पाय है अप्रस्तुत भावरे कुंठा सह मां साड़ी दुईटी ग्रहण करिछन्ति। जे भली कोनोसी प्रकार प्रस्तुत नहंती, आउ किछि उपाय नाही। ठाकुर को मन में कष्ट हबो जदि साड़ी दुईटी न आने। भाईटी फेरी आछन्ति ठाकुर को पाखकु, ठाकुर को आड़ी चाहि कहउछन्ति ठाकुर सेई माटी साड़ी ग्रहण करिछन्ति। ठाकुर जी केते उल्लसित। परवर्ती समय ठाकुर कहउछन्ति मो पाखकु अनेक लोक आसन्ति, अनेक लोक आसन्ति मो ठारु किछि पाइबा पाई, अनेक लोकन को अनेक किछि देइछि मध्य मु, हेले मो पाखकु एमिति भी लोक आसन्ति जो माने केवल मोरी खातिर रे आसन्ति। छाती रे हाथ बाड़ी ठाकुर कहउछन्ति केवल मोरी खातिर रे मो पई आसन्ति, किछि पाइबा को नै।
ଏମିତି ଲୋକ ମଧ୍ୟ ଏଠିକି ଆସନ୍ତି। ଏଇ ହଉଛି ନିଷ୍କାମ ଭଲ ପାଇବା ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି। এই ଅନୁରାଗ ଭିତରେ କୌଣସି ଆବିଳତା ନାହିଁ, କୌଣସି କାମନା ନାହିଁ, କୌଣସି ବାସନା ନାହିଁ। ଠାକୁର ତୁମଠୁ ମୁଁ କିଛି ବି ଚାହେଁ ନା, ନିଷ୍କାମ ଭଲ ପାଇବା। ଅନୁରାଗର ଯଦି ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ ଦେଖାଯାଏ, ସେଇ ସ୍ୱରୂପଟି ହଉଛି ସକ୍ରିୟ ଭଲ ପାଇବା, ସକ୍ରିୟ ଅନୁରାଗ। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଅନୁରାଗ କେବଳ ମୁହେଁ ମୁହେଁ କଥାରେ କଥାରେ କିନ୍ତୁ ହେଲେ ହୁଏ ନା, ଖାଲି ଭାବିଲେ ହୁଏ ନା, ତା କିନ୍ତୁ କର୍ମରେ। ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ସକ୍ରିୟ ଅନୁରାଗ ସେତେବେଳେ ଜାଗ୍ରତ ହୁଏ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ମୋ ଭିତରେ ଥିବା ତାଙ୍କ ପ୍ରତି ସେ ଅନୁରାଗ ବା ଆଟାଚମେଣ୍ଟ ବା ଆକୁତିକୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ କର୍ମରେ ନିୟୋଜିତ କରେ, ଯେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କୁ ତୃପ୍ତି ଦେବା ପାଇଁ ସକ୍ରିୟ ଭାବରେ କର୍ମ ଯଜ୍ଞରେ ଡେଇଁ ପଡେ, ସେଇ ହଉଛି ବାସ୍ତବ ଅନୁରାଗ, ଯାହାକୁ ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ସକ୍ରିୟ ଅନୁରାଗ। ଏଇ ଅନୁରାଗ ଭିତରେ ପୁଣି ଅଛି ତ୍ୟାଗର କଥା, ଯେଉଁଠାରେ ଭୋଗର କୌଣସି କଥା ନାହିଁ, ଅଛି ତ୍ୟାଗର କଥା। ଶରତ ଚନ୍ଦ୍ର ହାଲଦାର ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ଭକ୍ତ, ଜ୍ୟୋତିରିତ୍ତିକ ମଧ୍ୟ ସେ ଥିଲେ। ସେ ତାଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ଧରି ଆଶ୍ରମରେ ରହୁଥିଲେ। ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ପରିବାରରେ ଚଳିବାର ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟ ବିଶେଷ କିଛି ଭଲ ନଥିଲା। ଦୁଇଟି ପିଲା ପାଠ ପଢୁଥିଲେ, ଘର ସଂସାରର ତେଲ ଲୁଣର ଯାହା ଖର୍ଚ୍ଚ ବାର୍ଚ୍ଚ ଏସବୁ ଲାଗି ରହିଥିଲା, ରୋଗ ଅଭାବ ଅନାଟ। ଏଇଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଦିନେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ଗୁରୁ ଗୃହରେ ରହି, ଗୁରୁ ଆଶ୍ରମରେ ନେଇ ରହି, ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ପାରିଶ୍ରମିକ ନେଇ ଗୁରୁଙ୍କର ସେବା କରିବା କଣ ଯଥାର୍ଥ? ଗୁରୁଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ରହି ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ପଇସା ନେଇ ସେବା କରିବା କଣ ଯଥାର୍ଥ? ଫିଲାନ୍ଥ୍ରୋପି ଅଫିସରେ ଶରତ ଦା କାମ କରୁଥିଲେ। ସେତେବେଳେ 75 ଟଙ୍କା ମିଳୁଥିଲା ତାଙ୍କୁ ବେତନ। ଠାକୁର ଇଶାରା କରୁଛନ୍ତି, ଗୁରୁ ସେବା ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ପାରିଶ୍ରମିକ ନେଇ କଣ କରାଯାଏ? ଘର ଚଳିବାକୁ ଏଇ 75 ଟଙ୍କା ଯଥେଷ୍ଟ ହଉନି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ପାରିଶ୍ରମିକ ନେଇ କଣ ଗୁରୁଙ୍କର ସେବା କରାଯାଏ? ଶରତ ହାଲଦାର କହୁଛନ୍ତି, ଠାକୁର ଆପଣଙ୍କ ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ। ଆପଣ ଯଦି କହନ୍ତି, ଚାହାନ୍ତି ଯେ ମୁଁ ଫିଲାନ୍ଥ୍ରୋପି ଅଫିସରୁ ପାରିଶ୍ରମିକ ନ ନିଏ, ତାହା ମୋର ମଞ୍ଜୁର। ଶରତ ଦା କହୁଛନ୍ତି, ନା, ତୁ ଖାଲି କହିଲେ ତ ହବନି, ଘରେ ଯାଇ ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ପଚାରିକି ଆ। ସେ ଯଦି ରାଜି ହୁଏ ଯେ ପାରିଶ୍ରମିକ ନ ନେଇ, ଏଠୁ ଦରମା ନ ନେଇ ଯଦି ତୁମେ ଗୁରୁଙ୍କ ସେବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିପାର, ସିଏ ସେଥିପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଏ, ତାହେଲେ ସମ୍ଭବ। ଯାଇଛନ୍ତି ଘରକୁ ଶରତ ଦା, ସେଦିନ ରାତି ଯାକ ଶୋଇନାହାନ୍ତି, ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ଭିତରେ କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଛି। ଠାକୁରଙ୍କ ଯଦି ସେୟା ଇଚ୍ଛା, ତାହା ହିଁ ମଞ୍ଜୁର। ହେଲେ ଘର ଚଳିବ କେମିତି? 75 ଟଙ୍କାର ତ ଅଣ୍ଟୁ ନାହିଁ, ତା ବି ଠାକୁର ବନ୍ଦ କରିଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ପରିଶେଷରେ ପତି ଏବଂ ପତ୍ନୀ ଉଭୟ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି, ତାହା ଯଦି ଠାକୁରଙ୍କର ଇଚ୍ଛା, ତାହା ହିଁ ମଞ୍ଜୁର। ତା ପରଦିନ ସକାଳେ ଶରତ ଦା ଆସି ସେ ଠାକୁରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି କହୁଛନ୍ତି, ଠାକୁର ଆମର ମଞ୍ଜୁର। ମୁଁ ପତ୍ନୀଙ୍କୁ ପଚାରିଛି, ସେ ମଧ୍ୟ ଏଥିରେ ରାଜି। କୌଣସି ପାରିଶ୍ରମିକ ନ ନେଇ ମୁଁ ଫିଲାନ୍ଥ୍ରୋପି ଅଫିସରେ କାମ କରିବି, ସତ୍ସଙ୍ଗ ଆଶ୍ରମରେ ମୋର ଶ୍ରମଦାନ କରିବି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି, ଖୁବ ଖୁସି ହେଇଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି ବହୁତ ବଢିଆ କଥା, ବହୁତ ଭଲ କଥା। ହେଲେ ଏଇ ଆଶ୍ରମକୁ ଯୋଉମାନେ ଆସିବେ, ତାଙ୍କୁ ସେବା ଦେଇ ଯଦି ସେମାନେ କେହି ତୃପ୍ତ ହେଇ ତୁମକୁ କିଛି ପଇସା ଦିଅନ୍ତି, ତାହା ତୁମେ ଗ୍ରହଣ କରିପାର। ତୁମର ସେବାରେ ଯଦି ତୃପ୍ତ ହେଇ ତୁମକୁ କିଏ କିଛି ଦିଅନ୍ତି, ତାହା ତୁମେ ଗ୍ରହଣ କରିପାର। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି, ହେଲେ ପାଇବାର ଆଶା ରଖି କିନ୍ତୁ କାହାର ସେବା ଯେପରି କରିବାକୁ ନ ଯାଅ। ଠାକୁରଙ୍କର କେତେ ଦେଖିଦିଅନ୍ତୁ କିଭଳି ଭାବରେ ତାଙ୍କ ପାଇଁ କଡାକଡି ନିୟମର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେଇଛନ୍ତି। ଠାକୁର ବେତନ ତ ବନ୍ଦ ହେଇଯାଇଛି, ଯଦି ଦୟା କରି କିଏ ଖୁସି ହେଇ ତାଙ୍କର ସେବାରେ ଆଶ୍ରମକୁ ଯୋଉମାନେ ଆସନ୍ତି ଆଗନ୍ତୁକ, ତାଙ୍କର ସେବା କରି ଯଦି କିଏ ତୃପ୍ତ ହେଇ କିଛି ଦିଏ, ତାହା ସେ ନେଇ ପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ କାହାଠାରୁ କିଛି ମିଳିବ ବୋଲି ଆଶା କରି କାହାକୁ ସେବା ଯେଭଳି ନ ଦିଅନ୍ତି।
ଶରଦା ମୁଣ୍ଡ ହଲେଇଛନ୍ତି ଏବଂ ତା ପରଠାରୁ ବେତନ ମିଳିବା ବନ୍ଦ ହେଇଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଶରଦା କହୁଛନ୍ତି, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଶ୍ରମରୁ 75 ଟଙ୍କାର ବେତନ ମିଳୁଥିଲା ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଇ ତେଲ ଲୁଣ ସଂସାରରେ ଅଭାବ ଅନାଟନ ଅସୁବିଧା ସବୁବେଳେ ଲାଗି ରହିଥିଲା। ଯେଉଁ ଦିନଠାରୁ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ମୋର ପାରିଶ୍ରମିକ ବନ୍ଦ କରିଦେଇଥିଲେ ତା ପରଠାରୁ ଏଭଳି ଗୋଟିଏ ଦିନ ଆସିନାହିଁ। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତି ଗୋଟିଏ ଦିନ ମଧ୍ୟ କେବେ ଆସିନାହିଁ ଯେଉଁ ଦିନ ଅଭାବ ଅସୁବିଧା ବୋଲି ମୁଁ କିଛି ଅନୁଭବ କରିଛି। ତାଙ୍କର ଦୟାରୁ କିଭଳି ଭାବରେ ପିଲାମାନେ ପାଠ ପଢି ଯେ ମଣିଷ ହେଲେ, କିଭଳି ଘର ସଂସାର ଚଳିଲା ତାହା କିନ୍ତୁ ମୁଁ ବୁଝିପାରେ ନା। ପରମ ପିତାଙ୍କ ଦୟାରୁ ତାହା ସମ୍ଭବ ହୋଇଛି। এই ଅନୁରାଗ ଭିତରେ ଅଛି ତ୍ୟାଗ। ଏ ତ୍ୟାଗ ଭିତରେ କୌଣସି ଦୋଦ ପାଞ୍ଚର କଥା ନାହିଁ, ହଁ ନାହିଁ ନାହିଁ। ଠାକୁର ଯାହା ଚାହାନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ଯଦି ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ହୁଏ ତାହା ପାଇଁ ମଧ୍ୟ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ। ଇଏ ହଉଛି ଅନୁରାଗର ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ। ଏଇ ଅନୁରାଗର ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ ହଉଛି ଏଇ ଅନୁରାଗ, ଏଇ ପ୍ରେମ, ଏଇ ଭକ୍ତି, ଏଇ ଭଲ ପାଇବାର ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ ହଉଛି ନିଷ୍କାମ। ନିଷ୍କାମ ଭାବରେ ଯୋଉ ଭଲ ପାଇବା ଠାକୁର ନା, ମୁଁ ନିଷ୍କାମ କଥା ତ ମୁଁ କହିସାରିଛି। ଆଉ ଗୋଟେ କଥା ହଉଛି ନିର୍ମଳ ନିଷ୍ପାପ ଅନୁରାଗ, ଯାହା ଭିତରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱଚ୍ଛତା ଭରି ରହିଛି, କୌଣସି ଆବିଳତା ନାହିଁ। ଏଇ ପରମ ପିତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବା ଭିତରେ ଏତେ ସ୍ୱଚ୍ଛ ନିର୍ମଳ ଭାବ ତା ଭିତରେ ଅଛି, ତା ଭିତରେ କୌଣସି ଆବିଳତା ନାହିଁ। ଆସାମର କିଛି ଗୁରୁ ଭାଇ ଆସିଛନ୍ତି ସତ୍ସଙ୍ଗ ଆଶ୍ରମକୁ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ମହାପ୍ରୟାଣ ହେଇସାରିଛି। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦାସ ସେତେବେଳେ ସତ୍ସଙ୍ଗର ପ୍ରଧାନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଥିଲେ। ଏଇ ଆସାମର ଗୁରୁ ଭାଇ ମାନଙ୍କ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଜଣେ ଦିନ ମଜୁରିଆ, ଖଟି 2 ପଇସା ରୋଜଗାର କର। ଗୋଟିଏ ଦିନ ନ ଖଟିଲେ ପେଟ ପୋଷିବା, ପରିବାର ପୋଷିବା ସମ୍ଭବ ହୁଏ ନା। ସେ ଆସୁଛନ୍ତି ଆଶ୍ରମର ଗୁରୁ ଭାଇ ମାନଙ୍କ ସହ, ସେଇ ଆସାମର ଗୁରୁ ଭାଇ ମାନଙ୍କ ସହ ତାଙ୍କ ସହ ବୁଲୁଛନ୍ତି। ଶ୍ରୀ ଠାକୁର ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡମାଙ୍କ ପ୍ରଣାମ ସାରି ସେ ଗୁରୁ ଭାଇ ଏବଂ ଆସାମର ଋତିକ ଦାଦା ଏବଂ କର୍ମୀ ଭାଇ ଯୋଉମାନେ ଆସିଥିଲେ ସେମାନେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରୁଛନ୍ତି। ପଛରେ ଅଛନ୍ତି ଦିନ ମଜୁରିଆ ଭାଇଟି। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦାଙ୍କ ନଜର ପଡିଛି ତାଙ୍କ କଥା ଛଳରେ। ହଠାତ୍ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦା ତାଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି, ତୁମେ କଣ କର? ସେ କହୁଛନ୍ତି, ଦାଦା ମୁଁ ମଜୁରୀ ଲାଗେ, ମଜୁରୀ କରି ଯାହା ରୋଜଗାର ହୁଏ ସେଥିରେ ଠାକୁରଙ୍କୁ, ସେଥିରେ ମୁଁ ପରିବାର ଚଳାଏ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦା ପଚାରୁଛନ୍ତି, ତୁମେ ପ୍ରାର୍ଥନା କର ସବୁଦିନେ? ଭାଇଟି କହୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ମୂର୍ଖ ଲୋକ, ପାଠ ପଢିନି, ଅ ଆ ମଧ୍ୟ ଶିଖିନି, ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା କଣ କରିବି? ଠାକୁରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ଦେଉଳି। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦା ପଚାରୁଛନ୍ତି, ଇଷ୍ଟଭୃତି କର? ଭାଇଟି କହୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ହଁ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦା ପଚାରୁଛନ୍ତି, ଇଷ୍ଟଭୃତି ମନ୍ତ୍ର ପାଠ କରି ଇଷ୍ଟଭୃତି ଅର୍ପଣ କର? ଭାଇଟି ଏକ ନିର୍ମଳ ସରଳ ମନ ନେଇ ବଡଦାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ମୂର୍ଖ ଲୋକ ମନ୍ତ୍ର କଣ ପଢିବ? ପାଟିରେ ତ ଆଜ୍ଞା ଶୁଦ୍ଧ କଥା ବାହାରେ ନା, ଆଉ ଏ ସଂସ୍କୃତ ଭାଷାର ମନ୍ତ୍ର କଣ ପଢିବି? ବଡଦା କଣ ପଢିବି ଦାଦା? ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦା କହୁଛନ୍ତି, କେମିତି ଇଷ୍ଟଭୃତି କର? ଭାଇଟି ହାତ ଦେଖେଇ କହୁଛନ୍ତି, ସକାଳେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖକୁ ଯାଏ, 5 ପଇସାଟି ଧରି ଠାକୁରଙ୍କୁ କହେ ନେ ଖା। ଆସାମରେ ବଡ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତୁ ତା କରନ୍ତି। ଅତି ସରଳ ନିଷ୍ପାପ ଭାବରେ ଭାଷାରେ ଭାଇଟି ହାତ ଦେଖେଇ କହୁଛନ୍ତି ଯେ ଠାକୁରଙ୍କ ବିଗ୍ରହ ପାଖକୁ ଯାଏ, 5 ପଇସାଟି ଧରି ଠାକୁରଙ୍କ ଆଡୁ ଅନେଇ ହାତ ବଢେଇ କହେ ନେ ଖା ବୋଲି କହି ରଖିଦିଏ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ। ଯୋଉମାନେ ସେଠି ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ ଏବଂ ସେଭଳି କିଛି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ଯାହାଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ନିଜେ এই କଥା ଶୁଣିବାର ସୁଯୋଗ ପାଇଛି, ସେମାନେ କହନ୍ତି ସେଇ କଥାଟି ଶୁଣି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦାଙ୍କ ଆଖିରୁ 2 ଟୋପା ଲୁହ ଝରେ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡଦାଙ୍କ ଆଖିରୁ 2 ଟୋପା ଲୁହ ଝରି ପଡେ। ଏଇ ନିଷ୍ପାପ ନିର୍ମଳ
ସ୍ୱଚ୍ଛ ସରଳ ଭଲ ପାଇବା ଦେଖେ, ଯାହା ଭିତରେ କୌଣସି ଆବିଳତା ନାହିଁ, କୌଣସି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ନାହିଁ, ଯାହା ଭିତରେ ଆଉ କିଛି ନାହିଁ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱଚ୍ଛ ନିର୍ମଳ ଭଲ ପାଇବା। ଇଏ ହଉଛି ଅନୁରାଗର ଗୋଟେ ସ୍ୱରୂପ। ଏଇ ଅନୁରାଗର ସ୍ୱରୂପ କଥା ଯେତେବେଳେ ଆଲୋଚନା କରନ୍ତି, ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ ହଉଛି ଅନୁରାଗର, ଯାହା ସେ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ଅନିସନ୍ଧିତ୍ସ ପ୍ରେମ, ଅନିସନ୍ଧିତ୍ସ ଅନୁରାଗ। ପରମ ପିତା କହିବା ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା କଣ, ଯେତେବେଳେ ଅନୁସନ୍ଧିତ୍ସୁ ମନ ନେଇ ଭକ୍ତ ତାହା ବୁଝିପାରେ, ତାହା ହିଁ ହୁଏ ଅନୁସନ୍ଧିତ୍ସୁ ପ୍ରେମ। ସେ ଅନୁରାଗ ଏକ ବିଭିନ୍ନ ସ୍ତରର। ସେ ଶ୍ରୀ ଠାକୁର ସେଦିନ ଜ୍ୟୋତି ଆଶ୍ରମରୁ ଭକ୍ତ ମାନଙ୍କ ସହ ବାହାରି ଚାଲି ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ଆଶ୍ରମ ପ୍ରାଙ୍ଗଣରେ। ହଠାତ୍ ଠାକୁର ଅଟକି ଯାଆନ୍ତି, ଟିକେ ଦୂରରେ ଛିଡା ହେଇଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦା ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ଆଡକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। ଅନ୍ୟାନ୍ୟ କର୍ମୀ ଏବଂ ଋତିକ ଦାଦାଙ୍କ ସହ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଚାଲିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପଛରେ ଅନେକ ଭକ୍ତ। ଚାଲିବା ଭିତରେ ଠାକୁର ହଠାତ୍ ରହିଯାଆନ୍ତି, ତାଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ତାଙ୍କର ଧୋତି ଆଡକୁ ଯାଏ ଏବଂ କହନ୍ତି ଧୋତିରେ ଟିକେ ମଇଳା ହେଇଯାଇଛି। ଭକ୍ତ ଅନୁରାଗୀ ଯୋଉମାନେ ହଠାତ୍ ପାଖକୁ ଆସି ଦେଖି କହନ୍ତି, ଦେଖି ଖୋଜିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ଛୋଟିଆ ଗୋଟେ ଦାଗ, ଯୋଉ ଦାଗ ଖୁବ ଭଲ ଭାବେ ନ ଖୋଜିଲେ ନଜରକୁ ଆସେ ନା, ଏଇଭଳି ଗୋଟେ ଦାଗ। ଠାକୁରଙ୍କ ଆଡକୁ ସେ ଚାହିଁ କହନ୍ତି, ଠାକୁର ଏଟା କିଛି ନୁହେଁ, ଆପଣଙ୍କ ଧୋତି ପରିଷ୍କାର ଅଛି, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଠାକୁର ଚାଲନ୍ତୁ। ଠାକୁର ପୁଣି ଚାଲିବାକୁ ଆରମ୍ଭ, ପୁଣି କିଛି ସମୟ ପରେ ପୁଣି ଠାକୁର ରହିଯାଆନ୍ତି। ଅସ୍ୱସ୍ତିର ବୋଧ, ଅସ୍ୱସ୍ତି ଭାବ ଠାକୁରଙ୍କର। ପୁଣି ତାଙ୍କ ନଜର ସେଇ ଧୋତି ଆଡକୁ, ଭକ୍ତମାନେ ତାଙ୍କୁ ପୁଣି ସେଇ କଥା କହ, ଠାକୁର ପୁଣି ଚାଲିବାକୁ ଆରମ୍ଭ କର। କିଛି ବାଟ ଚାଲି ଠାକୁର ପୁଣି ରହିଯାଆନ୍ତି। ଅସ୍ୱସ୍ତିର ବୋଧ ଭାବଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଟିନି। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦା ହଠାତ୍ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଆଗେଇ ଆସନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ପାଖକୁ, କହନ୍ତି ବାବା ଆପଣ ଚାଲନ୍ତୁ, ଏଇ ଧୋତିଟା ବଦଳି ଆସେ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦା ଠାକୁରଙ୍କ ହାତ ଧରି ନେଇ ଯାଆନ୍ତି ଘର ଭିତରକୁ। ଠାକୁର ଧୋତି ବଦଳେଇ ଆସନ୍ତି, ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ ଯେମିତି ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ବୋଝ ଯେମିତି ଓହ୍ଲେଇ ଯାଇଛି। ଠାକୁର ଯେ କେତେ ଉଲ୍ଲସିତ ଉତ୍ଫୁଲ୍ଲ ଲାଗୁଛି, ତାହା ଦେଖି ଯେମିତି ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇପାରେ ନା। ଏଇ ହଉଛି ଅନୁସନ୍ଧିତ୍ସ। କହିବା ପୂର୍ବରୁ ବାସ୍ତବିକ ଭକ୍ତ ଯିଏ, ସେ ବୁଝିପାରନ୍ତି ଯେ ପ୍ରଭୁ କଣ ଚାହାନ୍ତି। ସେ କହିବା ପୂର୍ବରୁ ଯେ ମୋ ଧୋତିଟା ପିନ୍ଧିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ, ମତେ ଅସ୍ୱସ୍ତି ବୋଧ ହଉଛି, ଦାଗଟି ଛୋଟ ହେଇପାରେ କିନ୍ତୁ ଛୋଟିଆ ଦାଗଟି ଲାଗିଛି, ମୁଁ ସ୍ୱସ୍ତିରେ ଚାଲି ପାରୁନାହିଁ, ଏଇଭଳି ମନ ଖୋଲି ନିଜ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବା ପୂର୍ବରୁ ଯେ ବୁଝି ନିଅନ୍ତି, ଏବଂ ଏଇ ବୁଝି ନେବାର ଯୋଉ ଭାବ, ସେଇ ଯୋଉ ଅନୁରାଗ, ସେଇ ଯୋଉ ପ୍ରେମ, ତାହାକୁ କୁହାଯାଏ ଅନୁସନ୍ଧିତ୍ସ। ପ୍ରଭୁ ଇଶାରା କରିବା ପୂର୍ବରୁ, କହିବା ପୂର୍ବରୁ, ମନ ଖୋଲି ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିବା ପୂର୍ବରୁ ବୁଝି ନେଇପାର, ସେ ହଉଛି ଅନୁସନ୍ଧିତ୍ସ। ଏଇ ପ୍ରେମର ଆଉ ଗୋଟେ ସ୍ୱରୂପ, ଯାହାକୁ ଶ୍ରୀ ଠାକୁର ନିଜେ କହିଛନ୍ତି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଗୁରୁ ଭକ୍ତି ପାଇଁ ଯୋଉ ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ଯୋଉ ଗୁରୁ, ଆମମାନେ ଭକ୍ତି କରନ୍ତି, ଅନୁରାଗ ଆଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି, ପ୍ରେମ କରନ୍ତି ଠାକୁରଙ୍କୁ ଆମ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ। କ୍ୱଚିତ ଦେଖାଯାଏ ଯେ ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ଠାକୁରଙ୍କୁ ଭକ୍ତି, ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ଅନୁରାଗ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଏଇଟା ବୁଝେଇ ଦେବା ପାଇଁ ଯାଇ କହୁଛନ୍ତି, ଏକଲବ୍ୟର ଉଦାହରଣ ଦେଇଛନ୍ତି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏକଲବ୍ୟ ତ ବିଶାଳ ଗୁରୁ ଭକ୍ତ ଥିଲେ, କିନ୍ତୁ ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ଯୋଉ ଗୁରୁ ଭକ୍ତି, ତାହା କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଭିତରେ ଥିଲା। ହୁଏତ ବିଶାଳ ଗୁରୁ ଭକ୍ତ ସେ ଥିଲେ, ବିଶିଷ୍ଟ ଭାବରେ ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ଗୁରୁ ଭକ୍ତ ବୋଲି ତାଙ୍କୁ ଆମେ ଇତିହାସରେ ପୁରାଣରେ ପଢିଛୁ,
किंतु गुरुंक पाई जो गुरु भक्ति से ठाकुर कहउचंती द्रोणाचार्य तांको फेरई देइथिले तथापि द्रोणाचार्यंकर विग्रह तैयारी करी तांको पूजा करी तांकरी प्रतिमूर्ति सामने धनुर्विद्या अभ्यास करने को आरंभ कले गुरुंकर अमाप असीम दया तो तांको उपरे हेइतला गुरुंक भक्ति द्वारा गुरुंकर भक्ति एवं गुरुंक प्रति तांकर भक्ति पाई तांको सिद्धि तो मिलितला विराट विशाल धनुर्धर तो हेइ पारिथिले किंतु भक्ति भीतर थला स्वार्थ बुद्धि धनुर्धर हवा पाई जो गुरु भक्ति गुरुंक पाई जदि गुरु भक्ति हेइ थांता ताहेले गुरु जेतबेले फेरई देइथिले मना करि देइथिले धनुर्विद्या शिखे से धनुर्विद्या शिक्षा करिवार प्रयास करिबा पछरे एहाई सूचई दिए जे तांकर थिला स्वार्थ बुद्धि पाइबार आशा ये गुरु भक्ति किंतु चरम नथिला ये अनुराग किंतु चरम अनुराग नथिला कारण ये गुरु भक्ति भीतर थिला स्वार्थ बुद्धि ये अनुराग आउ कौन स्वरूप अछि आउ गोटे स्वरूप कथा मन को आसुछि कहि रखे आपण श्री श्री ठाकुरंकर कथा श्री श्री ठाकुर कहउछथि विपरीत अवस्था रे जो अनुराग बा प्रेम बा भक्ति विपरीत अवस्था अर्थ जेतबेले अभाव असुविधा रे पड़ी मध्य मनीष गुरु भक्ति छाड़े ना जेतबेले एभली परिस्थिति सृष्टि हुए मनीष भावे जदि गुरु को भक्ति करे ताहले ही जीवन में दुर्दशा आसबार संभावना गुरु को जदि भक्ति करे ताहले अभाव असुविधा कष्ट ही भोगिबारे अछि सेतबेले मध्य जदि से गुरु भक्ति छाड़े ना विपरीत अवस्था रे मध्य जो अटल गुरु भक्ति अटल अनुराग ताहा होछि अनुराग रा गोटे स्वरूप से ठाकुर उदाहरण दे कहउछंती श्री श्री बड़दांकर कथा जेतबेले भक्तमान तंक पचारछंती यार आमे जानिबा कि परि आमे बुझिबा कि परि जे जणे विपरीत अवस्था रे मध्य तार अनुराग परम पिता के प्रति अटल रही पारे अचल रही पारे ठाकुर कहउछंती ताकू तुमे जदि निंदाबाद कर तांको गाली दियो तांको भर्त्सना कर जे तुमे श्री श्री ठाकुरन को छाड़ी दियो नहले तुमको कष्ट भोगिबा को पड़े बा प्रकारांतर तांको अनेक प्रकार कष्ट जदि दियो निंदा अपवाद जदि दियो सेइथुर बुझी पारिबो सेतबेले लक्ष्य करिवो तांकर व्यवहार तांकर स्वभाव तांकर प्रतिक्रिया कि भली सेइथुर बुझी पारिबो प्रतिकूल परिस्थिति रे तांकर अनुराग अटल कि नाही श्री श्री ठाकुर उदाहरण दउचंती श्री श्री बड़दांकर कथा ठाकुर कहउचंती पावना रे थिला बेले स्कूल रे बड़ खोका पढ़ला बेले जोगेश जोसेन मते दिने आसी मो पाखरे बड़ खोका नारे नालिश करबा को आरंभ कला से कहिला जे बड़ खोका तार साइकल चोरी करि नै जाइछ मु जानिथिली जोगेश से मिछ कहूछ मु जानिथिली से सत कहूनी बोली तथापि मध्य बड़ खोका को मु डाकी से दिन गाली गुलस करिथिली माड़ भी देइथिली प्रहार भी करिथिली ठाकुर कहउचंती हेले थरे मात्र बड़ खोका मुह खोली प्रतिवाद करिनी जे बाबा मोर भूल नहीं तुमे मते काहे की प्रहार करूछ तुमे मते काहे की शास्ति दउछ आजिकल रे पिला माने जदी भूल को पाए कथा रे माड़ दबा कथा छाड़ी दियंती जदी बापा मां गाली पदे दियंती पिला मानकर की प्रतिक्रिया बड़ मानकर मध्य सेया तांकर गुरुजन माने जदी तांको गाली दियंती अपमानित करंती कोनोसी कारण भर्त्सना करंती आम मानक भितरे केते जण अछंती जो माने कोनोसी प्रतिक्रिया करंती नाही श्री श्री ठाकुर कहउचंती पदे हेले मध्य बड़ खोका मुह खोली से दिन प्रतिवाद करिनी जदिओ तार तिले मात्र भूल नाही जदिओ से साइकल चोरी करिना श्री श्री ठाकुर कहउचंती केवल सेति कि नुहे ए बड़ खोका को बुझे केते गाली न देछ केते माड़ न मारिछ केते भर्त्सना न करिछ
କେବେ ମଧ୍ୟ ଥରେ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ କହିଲେ ଯେ ବାବା ମତେ ତୁମେ କାହିଁକି ମାରୁଛ, କାହିଁକି ଗାଳି ଦଉଛ। ଏଭଳି ମଧ୍ୟ ହେଇଛି ମା ପ୍ରହାର କରି କେବେ ଯଦି ମୁଁ କ୍ଳାନ୍ତ ହେଇଯାଇଥାଏ, ସେ ଆସି ମୋ ଦେହରୁ ଝାଳ ପୋଛି ଦେଇଛି, ମତେ ପଙ୍ଖା କରିଦେଇଛି। ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରେ ଯୋଉ ଅନୁରାଗ ଅଟଳ ଏବଂ ଅଚଳ ରହେ, ତାହା ହଉଛି ବାସ୍ତବ। ଅନୁରାଗର କେତେ ଗୁଡେ ସ୍ୱରୂପ ଆମେ ଆଜି ଦେଖିଲେ, ଯାହା ଭିତରେ ଅଛି ନିଷ୍କାମ ପ୍ରେମ ବା ନିଷ୍କାମ ଅନୁରାଗ, ସକ୍ରିୟ ଅନୁରାଗ, ଆ ଭିତରେ ଅଛି ଅନୁସନ୍ଧିତ୍ସ ଅନୁରାଗ, ଆ ଭିତରେ ଅଛି ଗୁରୁଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁଙ୍କ ପ୍ରତି ଅନୁରାଗ, ଆ ଭିତରେ ଅଛି ବିପରୀତ ଅବସ୍ଥାରେ ଅଟଳ ଏବଂ ଅଚଳ ରହୁଥିବା ଅନୁରାଗ, ଏହା ଭିତରେ ମଧ୍ୟ ଅଛି ତ୍ୟାଗର ଅନୁରାଗ, ଯୋଉ ଅନୁରାଗ ଭିତରେ ଭରି ରହିଛି ତ୍ୟାଗ, ଯାହା ଭିତରେ ଭରି ରହିଛି ସମସ୍ତ କିଛି ସମର୍ପଣ ଏବଂ ତ୍ୟାଗର କଥା। ଏସବୁ ହଉଛି ଅନୁରାଗର ସ୍ୱରୂପ। ଅନୁରାଗର କଥା ତ ଆମେ ବୁଝିଲେ, ଅନୁରାଗର ଅନେକ ଉଦାହରଣ ତ ଆମେ ଶୁଣିଲେ, ଅନେକ ନହେଲେ କିଛି କତିପୟ ଉଦାହରଣ ତ ଆମେ ଶୁଣିଲେ, କିନ୍ତୁ ଅନୁରାଗ ଭିତରେ ଏମିତି ଅଛି କଣ ଏକ ଅନୁରାଗ କରିଦେଇପାରେ? ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଅନୁରାଗ ଦ୍ୱାରା କଣ ନ ହେଇପାରେ, ସବୁ କିଛି ହେଇପାରେ ଅନୁରାଗ ଦ୍ୱାରା। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ, ଅନନ୍ତ ଅସୀମ ଯୋଉ ସୂର୍ଯ୍ୟ, ତାଙ୍କର କିରଣ ଚାରି ଦିଗରେ ବିସ୍ତାରିତ, ପ୍ରସାରିତ, ପ୍ରସ୍ଫୁଟିତ, କିନ୍ତୁ ଏଇ ଅନନ୍ତ ଅସୀମ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଏଇ ତାଙ୍କର ଯୋଉ କିରଣ ଛୋଟ କାଗଜଟିକୁ ମଧ୍ୟ ପୋଡିପାରେ ନା, କାଠଟିକୁ ମଧ୍ୟ ଜାଳିପାରେ ନା। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣକୁ କେନ୍ଦ୍ରାୟିତ କରା ନ ହେଇଛି, ଯେତେବେଳେ ସେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣକୁ ଯବକାଚ ମାଧ୍ୟମରେ କେନ୍ଦ୍ରାୟିତ କରାଯାଏ, ସେ ଅନନ୍ତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଶକ୍ତି ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁରେ କେନ୍ଦ୍ରାୟିତ ହୁଏ, ସେତେବେଳେ ସେ କାଗଜଟିକୁ ପୋଡ଼ି ଦେଇପାରେ, କାଠଟିକୁ ପୋଡ଼ି ଦେଇପାରେ। ସେଇଭଳି ଅନନ୍ତ ଅସୀମ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଚାରି ଦିଗରେ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ହେଲେ ମଧ୍ୟ ତାର ମୂଲ୍ୟ ସେତେବେଳେ ହିଁ ବୁଝାଯାଏ ଯେତେବେଳେ ତାହା କେନ୍ଦ୍ରାୟିତ ହୁଏ। ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର କହୁଛନ୍ତି ଅନୁରାଗ ହିଁ ପରମ ପିତାଙ୍କ ଶକ୍ତିକୁ କେନ୍ଦ୍ରାୟିତ କରେ, ଅନୁରାଗ ହିଁ ତାଙ୍କର ଦୟାକୁ, ତାଙ୍କର କରୁଣାକୁ, ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦକୁ କେନ୍ଦ୍ରାୟିତ କରେ। ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଗଭୀର ଅନୁରାଗ ଯେତେବେଳେ ମଣିଷ ନିଜ ଭିତରେ ଆଣିପାରେ, ସେତେବେଳେ ଏଇ ଗଭୀର ଅନୁରାଗ ଦ୍ୱାରା ମଣିଷର ମସ୍ତିଷ୍କ ଉପରେ ଏଭଳି ଚାପର ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ଠାକୁରଙ୍କ ନିଜର କଥା ଆଲୋଚନା ପ୍ରସଙ୍ଗରେ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ଏଇ ଅନୁରାଗର ପ୍ରଭାବରେ ଏଭଳି ଚାପ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ମଣିଷର ମସ୍ତିଷ୍କରେ, ଯାହା ମଣିଷର କପାଳରେ ରେଖା ଫୁଟେଇ ଦେଇପାରେ। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ତୁମେ ତୁମର କପାଳର ରେଖା ନିଜେ ଟାଣି ଦେଇପାର, ତୁମେ ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ବଦଳାଇ ଦେଇପାର। ତାହା ସମ୍ଭବ ହୁଏ ଇଷ୍ଟଙ୍କ ପ୍ରତି ଗଭୀର ଅନୁରାଗ। এই ଅନୁରାଗ ଯେତେବେଳେ ପ୍ରଖର ହେଇ ଉଠେ, ତୀବ୍ର ହେଇ ଉଠେ, ଇଣ୍ଟେନ୍ସ ହେଇ ଉଠେ, ଯେତେବେଳେ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ଅର୍ଜ, ସେତେବେଳେ ମଣିଷର ମନ, ତାର ଶରୀର, ତାର ପ୍ରାଣ, ତାର ଆତ୍ମା, ତାର ଅନ୍ତର, ତାର କହିବା, ତାର ଭାବିବା ସବୁ କିଛି ଯେଭଳି এইଭଳି ଭାବରେ ତୀବ୍ର ଭାବରେ ପ୍ରୟାସ ହେଇ ଉଠେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କୁ ତୃପ୍ତି ଦେବା ପାଇଁ, ଆନନ୍ଦ ଦେବା ପାଇଁ, ତାଙ୍କ ମୁହଁରେ ଟିକେ ହସ ଫୁଟେଇବା ପାଇଁ ମଣିଷ ଶରୀରର ପ୍ରତିଟି କୋଷ ଯେତେବେଳେ କେନ୍ଦ୍ରାୟିତ ହୋଇଥାଏ, ସେତେବେଳେ ମଣିଷ ଭିତରେ ଅଫୁରନ୍ତ ଶକ୍ତିର ଜାଗର, ଯେଉଁ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ମଣିଷ କଣ ଯେ କରିପାରେ ତାହା ଭାଷାରେ ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏଇ ଫ୍ୟାଟିଗ୍ର ଲେୟରଟା ଯେତେବେଳେ ତୁମେ କ୍ରସ୍ କରିଯିବ, ସେତେବେଳେ ତୁମେ ନିଜେ ହିଁ ବୁଝିପାରିବ ନାହିଁ ତୁମେ କଣ କରିପାରୁଛ। ତୁମେ
कामटी करी देई सारला परे भाबिबो अरे सतरे मु कोन ही कामटी करिछि। ठाकुर कहउछन तुम भीतर एभली अफुरंत शक्ति फुटी उठिबो तुमे निजे ही कल्पना करि पारिबो ना जे तुमे कोन करि पार। अनुराग रो शक्ति अकलिनी जहा कल्पना करा जाय पारे। आमान भितरु अनेक भाबी पारंती यह कहिबा तो खूब सहज किंतु एभली भाव अनुराग ठाकुर प्रति ए गभीर अनुराग कौन जागृत करिबा जागरण करिबा संभव। एभली एक त्यागपूर्ण अनुराग भाव एक निष्काम अनुराग भाव विपरीत अवस्थार मध्य अटल रहिबार जे अनुराग से भाव एवं ठाकुरंक पाई गुरुंक पाई जो अनुराग पुणी अनुसंधिष्ट अनुराग से कहिबा पूर्व तांकर मन कथा बुझी नहीं तांकर इच्छा को पूरण करबा प्रयास हेबा। ठाकुर कहउछन्ती ए जो कथा ठाकुर कथ मोहर हम सुनिछन आमे मानक भितरु ए प्रश्न उठी पारे समय समय वास्तव में एटा कोन संभव हो पारे। समस्त कौन से शरद हालदार को भलिया हेई पारंती जे 75 टंका दरम पाउथले ताकू मध्य छाड़ी देले। आमे माने कोन हेई परिबा सृष्टि पड़दान को भली जे विपरीत अवस्था रे मध्य जहांकर से अनुराग अटल से ठाकुर कहउछन्ती एटा किंतु सहज। ठाकुर कहउछन्ती अनुराग जदि जीवन रो अग्नि हुए ताले अनुराग रो आहुति होउची तांकरी कथा भाबिबा तांकरी कथा कहिबा तांकरी कथा करिबा। मु पारिबी बा न पारिबी एई विशाल दायित्व नहीं पारिबी बा न पारिबी से कथा चिंता न करी प्रतिनियत अल्प विस्तर तांकरी कथा भाबे तांकरी कथा मनुष्य को कही बोले तांकरी काम अल्प विस्तर करी चले एई करू करू एवं ए करी चलिबा भितरे केतबळे जे अनुराग जागृत हो केतबळे से अनुराग तीव्र हे उठिबो ताहा हम भीतर निजे बुझि पारिबा नै। हरिदास रो उदाहरण श्री ठाकुर दियन। हरिदास श्री चैतन्य महाप्रभुंकर भक्त थिले एवं से चैतन्य महाप्रभुंक कीर्तन में मध्य जोग दउथिले। उदंड कीर्तन रे तबळे भक्त मान को आखिरु लुह झरी पडुतला। हरिदासंकर से भले किसी परिवर्तन तांकर मनरे किंतु मने मने से लज्जित होउथिले अन्य माने मते कहिबे कोन समस्तंक आखिरु लुह झरी पडुची मु आखिरु टोपाए लुह मते धरो से तापर निष्पत्ति नियंती लंका गुंड मरीच गुंड आनी कीर्तन पूर्व आखिरे पकई दियंती आखिरु पानी बाहरिबा आरंभ। लंका गुंड आखिरे पकई कीर्तन को डेई पड़ती हरिदास आखिरु झरझर झरझर हे लुह झरी पड़े। भक्त माने भावंती हरिदास कौन हेछि की जे परिवर्तन से माने भावंती जे हरिदास मध्य महान भक्त ही उठछन। से ठाकुर कहउछन्ती एही भली भाबरे छलना करू करू एही भली भाबरे कृत्रिम भल पाइबा प्रदर्शन करू करू केतबळे जे हरिदासंकर जीवन रे परिवर्तन हो जाय केतबळे जे से चैतन्य महाप्रभुंक प्रति गभीर प्रेम तांको भीतर तांको अंतर रे जागी उठी से निजे ही बुझी पारि नाहंती। सुना जाए परवर्ती समय रे चैतन्य महाप्रभुंकर नाम श्रवण करिबा मात्रे तो तांको आखिउ तांको चक्षु अश्रुल हे उठतला लुह झरी पड़तला। एही भली भाबरे परम अनुरागी भक्त हे उठितले अनुराग एही भली हे उठितले हरिदास। ए अनुराग जदिओ गभीर तत्व एही भली भाबरे श्री ठाकुरंक रंग रे रंजित हबा जदिओ एते सहज कथा नुहे किंतु ए छोटिया छोटिया सामान्यतम चेष्टा करिबा भितरे प्रतिनियत दैनंदिन घर संसार जीवन भितरे जेतबळे समय मिले जे ठाकुरंक कथा भाबिबा को आरंभ ठाकुरंक कथा मुह खोली मनुष्य को कहंती ठाकुरंक काम रे अल्प विस्तर निजको नियोजित करंती एई तो होची जीवन रो साधना। ता भितर केतबळे जे अनुराग जागृत ही जबो ताहा कोन बुझा पड़ी। बाजार को जाइछि
परिबा किनिबा पाई हठात देखे खूब सुंदर आंब मिलुछि मने पड़े ठाकुरंक कथा एई सुंदर आंब गुडी को नहीं ठाकुरंक भोग दियंतेनी एई तो होछि ठाकुरंक प्रति भल पाए एई तो होछि ठाकुरंक कथा भाबी घरे प्रार्थना करुछि हठात देखि ठाकुरंकर आस्थान रे अळंदु लागि जाइछि भाबुछि एबे आस्थानटकू निज हाथ रे परिष्कार कर दे एई तो होछि ठाकुरंक प्रति भल पाए एई छोटिया छोटिया काम करबा भितर केतबेले जे ठाकुरंक प्रति भल पाइबा जागी जाए ताहा कुहा जाई पारे ना माँ छुआंक पाए करे बोली छुआ प्रति एते भल पाइबा ठाकुर कहिसेंती सत्यानुसार आमे जदि ठाकुरंक टिकी टिकी छोटिया कथारे भाबिबारे करिबारे निजको नियोजित करि पार तारि भितरे जागी उठिबो परम पिता केते दूर आगे जाइछि से कथा भाबिबार आवश्यकता किए केते श्रेष्ठ ठाकुर को भल पाए से विषय भाबिबार कौन आवश्यकता नाही मो ठाकुर किभଳି भल पाई पारे तांको कथा किभଳି भाबी पारे तांको कथा किभଳି मनुष्य कहि मनुष्य को कहि पारे तांको काम जेते टिके पारे किभଳି सेथिरे प्रतिदिन अंततः किछि समय तांकरी काम रे निजको नियोजित करि पारे एई होछि से अनंत साधनार अयमारंभ तार प्रारंभ समय शेष हो जाइए आपण मानकर समस्तंकर सर्वांगीन सपरिवार सपरिवेश मंगल कामना करी परम पितांकर अतुल चरण में प्रार्थना करे वंदे पुरुषोत्तम जय।